ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯇꯝ ꯀꯨꯏꯅꯗꯒꯤ ꯑꯩꯅ ꯁꯦꯝꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯔꯛꯄ ꯑꯩꯅꯁꯨ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯖꯕ ꯊꯩꯕꯣꯡꯒꯤ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯖꯔꯛꯀꯦ ꯑꯗꯣ ꯊꯩꯕꯣꯡꯒꯤ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯍꯥꯎꯋꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯦꯝꯕꯗꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯏ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤ ꯀꯃꯥꯏꯅ ꯁꯦꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯩ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯗ ꯎꯠꯆꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯤ ꯁ꯭ꯀꯤꯞ ꯑꯝꯇ ꯇꯧꯗꯅ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯇꯥꯕꯤꯌꯨ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯅꯕꯒꯤ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯑꯗꯣ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯁꯤꯗꯗꯤ ꯈꯣꯛꯑꯒ ꯌꯣꯜꯂꯤ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀꯦꯖꯤ ꯑꯃ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯀꯦꯖꯤ ꯃꯈꯥꯏ ꯑꯃ ꯂꯧꯅꯤꯡꯕꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯣꯜꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯁꯦꯝꯃꯒ ꯄꯤ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯅꯍꯥꯟ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯊꯩꯕꯣꯡ ꯂꯩꯒꯦ ꯆꯠꯄꯗ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯌꯣꯜꯂꯝꯗ꯭ꯔꯦ ꯃꯥꯔꯀꯦꯠꯇ ꯑꯗꯨꯅ ꯑꯁꯤꯁꯦ ꯑꯩꯅ ꯀꯣꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯕ꯭ꯂꯤꯡꯀꯤꯠꯇꯒꯤ ꯑꯣꯔꯗꯔ ꯇꯧꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯈꯣꯏꯅ ꯁꯦꯝꯕ ꯇꯥꯔꯒꯁꯨꯀꯣ ꯊꯩꯕꯣꯡꯒꯤ ꯁꯤꯒꯤ ꯃꯌꯣꯟꯁꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯂꯧꯊꯣꯔꯛꯇꯦꯕ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯌꯣꯟꯁꯦ ꯌꯥꯎꯔꯒꯗꯤ ꯀꯟꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯣꯟꯁꯦ ꯍꯥꯟꯅ ꯂꯧꯊꯣꯛꯄꯤꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯆꯧꯕ ꯄꯤꯁ ꯑꯣꯏꯔꯒꯅ ꯁꯦꯝꯕꯤꯒꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯆꯥꯔ ꯁꯦꯝꯅꯕ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯂꯧꯕꯤꯒꯅꯣꯕ ꯀꯩꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯎꯔꯒꯗꯤ मासे मुलमदाई अखोई चाब मतम थुमनी थुमनी तौबनेबा अदुनदि अचार सेबदा महाव लेबा वाटपनी खितंग याम पिकपसु नतबको खितंग पिक्तक तौबा जेंग लौबियोको खरा मुनगदो वाटबा मवंगदो हुजी थैबोंगे सोयबा लोइरे अदो मागी मयोंसे लौथोगा पीस सुगर पिगहलेबा अदो थैबोंसे हुजी असि फजना सेंगना चामथोकपिरनी हुजी असि फजना सेंगना चामथोकपिरे अदो हुजी असिदको कोइना यायंगा तुंगा तैरगा फजना तोल मतुंगा नुसारा फुदोक्तोइनेबा अदुना हुजी असिदा यायंगसे खरा हापचलनी यायंगसे हाबलु मतुंगा फजना अमतंग तोसनबिरनी हुजी असिदा थुमसे चामच तंगाई मुक्तंग हापचलनी अदुगा फजना मुक तोसनबिरनी तुमगा जायंगा से पुन्ना हापलगा तोलसु जायदा अदुदा अइना तोंगान तोंगान हापगा अदुम तोले अदो हौजिक असि अइना स्टील की प्लेट अमदा हाइदोकपिरेको अदुगा नुसादा असिसे पुंग मरी गुम फौदोकपिरनी थैबोंसे मागी मसादा यावरिबा अखोई अतोटपा सरुकसे असि फजना कंगहनदोइनी अदो कंगहनले हाइनाको मासे खेक खेक लाउना कंगहनदोइ नतेबा अदो हौजिक असिदा मु अचारी मसला सेमनबगीदमक्ता प्लेट अमदा अइना जीरा से चामच मचा अमा हापे फदिगो मरु चामच अमा हापे सोप से चामच तंगाई अमा हापचले अदुगा सिना हंगाम मरु चामच अमा हापे हौजिक गुरुमुसी से मरु तरामु हापचलनी लोंग मंगा का हापचले अदुगा सिने एलाइची अचौबिदुनेबा असि लेत्रगना कोई एलाइची मचादो मरी मंगा का हापिउ ऐसे अनि का हापेको अचौबसे मिठी चामच तंगाई अमा हापे अदुगा हौजिक असि तवा अमदा हापगा को मई से लो फ्लेम दा ngaktang मिनिट अनि हुम तंग उबिगनेबा हाइदी मासे खितंग केमबदो तको याबै चांगदो अदु फाउता थबिदोइनी अदो हौजिक असि यारनी अदुना ग्राइंडिंग जार अमदा हापचले अदुगा मसि तखाइरनी यामना कुपना तकदबा नते सुमाइना तदि यारेको हौजि अमु ngसाइगी तवा अदुदा हंगाम थाउसे हापचलनी अदुगा फजना साहलनी हौजि खांगसे फजना सारे अदुगा मैसे मुथलगा को सिदाइना हिंग लौरे हिंग से खरा हापचलनी अचार सुमाइना हिंग हापसे यामना महाव हेलली अदो हिंग हाप तारगदी सुमाइना हापिउको सुमाइना हाप तारगदी अमुक हेना मनम से नुसियली अदो हौजिक ngसाइगी थैबोंग से कंगेबको थैबोंग से यंगबिउ मयाम थैबोंग से मेटपा मतमदको मांगोंद इसिंग सरुक से अमता याउद्रे सुमाइना कंगबा ताबको हौजिक थैबोंग सिदा मोरो अशुबा से खरा हापिरनीबा मोरो अशुबा हापे अदुगा ngसाइगी मसाला अदो सिलोइना हापचनबिरनी हौजिक असिदको थुम हापचलनी अदुगा सिना आमचूर पाउडर नेबा अखोइगी हैनौ असंगबसे कंगहलगा अदुना तखाइरगा सेमा पाउडरनी असि मार्केट तसु इलाइ लाइ फंगमनी लुपा 10 15 अदुमाइना दुम फंगमनेबा विनेगर की महुता असि ओइना हापनी असिना थैबोंगी अचारदि आमचूरगसे यामना चानैयेबा चामच अमगा तंखाइगा हापचलनी असि अखोइना युमदा सेम याइसु यायेबको अदुगा असि कैमा फंगदबा तारगदि विनेगर अदुम हापिउ अइगी चैनल दसु आमचूर पाउडर सेमबगी वीडियो दि लैबनी अदो हौजिक असिदको अखोइना कलाजीरा से खितंग चाइसलनीबा कलाजीरा से तकपदा हापिगनु सुमाइना खितंग मतकते चाइसनबियोबा अदुगा अजवाइनसे लैबा तारगदि अजवाइनसे चामच तंगाई मुक्तंग चाइसनबियु लैत्रगदि लैत्रे अदो लैरगदि हापिउ माव हिंगतपनी हौजिक असिदा ngसाइगी थाउदो हाइजलनी अदुगा असि फजना मिक्स तौरनी असि अचार से सेमबसे याम साथिना लाई अदुबु महावदि याम साथिना लै अखोइगी हैनौ अचारदगिदि अइगी ओइनदिको थैबोंग अचार सिना हेना याम पामजैयेबा अदो असिगी थैबोंग अचार से अइगा लैमिनरंबा
ꯑꯩꯕꯨ ꯌꯥꯝꯅ ꯂꯨꯅ ꯇꯧꯖꯕ ꯏꯆꯦ ꯑꯃꯅꯀꯣ ꯃꯥꯁꯦ ꯌꯨꯄꯤꯗꯒꯤꯅꯤ ꯃꯥꯅ ꯇꯥꯛꯄꯤꯕꯅꯦꯕ ꯃꯥꯅ ꯍꯥꯟꯅ ꯁꯦꯝꯃ ꯄꯤꯖꯕꯅꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯕꯀꯣ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯥꯅ ꯃꯉꯣꯟꯗꯒꯤ ꯑꯩꯅ ꯍꯩꯍꯧꯕꯅꯦ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯁꯤ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯣꯏꯗꯅ ꯑꯃꯨꯛꯇꯪꯗꯤ ꯇ꯭ꯔꯥꯏ ꯇꯧꯔꯒ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯅ ꯁꯤꯗ ꯀꯟꯇꯦꯅꯔ ꯑꯃ ꯂꯧꯔꯦ ꯀꯟꯇꯦꯅꯔꯁꯦ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯒ꯭ꯂꯥꯁꯀꯤ ꯂꯩꯇꯕꯗꯒꯤ ꯑꯩꯅꯀꯣ ꯄ꯭ꯂꯥꯁꯇꯤꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯅ ꯂꯧꯔꯦꯕ ꯑꯗꯣ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯒ꯭ꯂꯥꯁꯀꯤ ꯂꯩꯔꯒꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯒ꯭ꯂꯥꯁꯀꯤꯗ ꯑꯗꯨꯝ ꯍꯥꯞꯄꯤꯌꯨ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯊꯥꯎꯁꯦ ꯈꯤꯇꯪ ꯋꯥꯠꯂꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩ ꯑꯃꯨꯛ ꯊꯥꯎꯁꯦ ꯈꯤꯇꯪ ꯁꯥꯍꯜꯂꯒ ꯏꯪꯍꯜꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯊꯛꯇ ꯍꯩꯖꯤꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯊꯥꯎꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯐꯖꯅ ꯊꯨꯝꯅꯕ ꯍꯥꯞꯇꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯃꯨꯛ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯄꯠꯊ ꯋꯥꯏꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯑꯕ ꯊꯥꯎꯁꯦ ꯍꯥꯞꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯐꯖꯅ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯅꯝꯁꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯁꯤ ꯃꯈꯨꯝꯁꯦ ꯈꯨꯝꯖꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯃꯈꯨꯝꯁꯦ ꯈꯨꯝꯖꯤꯜꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯁꯤ ꯅꯨꯡꯁꯥꯗ ꯊꯝꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯅꯨꯡꯁꯥꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯅꯨꯃꯤꯠ 4-5ꯅꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯝꯕꯤꯒꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯗꯨꯝ ꯍꯞꯇꯥꯃꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯨꯡꯗꯗꯤ ꯑꯗꯨꯝ ꯆꯥꯕ ꯌꯥꯔꯅꯤ ꯍꯦꯟꯅ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯤꯅ ꯅꯧꯊꯕ ꯍꯦꯜꯂꯤꯃꯈꯩ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯃꯍꯥꯎ ꯍꯦꯟꯒꯠꯇꯣꯏꯅꯦꯕ ꯑꯗꯣ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯆꯥꯕ ꯂꯣꯏꯈꯤꯕ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯂꯩꯍꯧꯔꯤꯕ ꯊꯥꯎ ꯃꯁꯥꯂꯥꯁꯤꯗꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯅꯧꯕ ꯑꯃꯨꯛ ꯊꯩꯕꯣꯡꯁꯦ ꯐꯧꯔꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒ ꯑꯗꯨꯝ ꯈꯔꯗꯤ ꯊꯝꯃꯒ ꯑꯗꯨꯝ ꯆꯥꯕ ꯌꯥꯒꯅꯦꯕ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯊꯩꯕꯣꯡ ꯑꯆꯥꯔꯒꯤ ꯔꯦꯁꯤꯄꯤ ꯑꯁꯦ ꯃꯌꯥꯝꯅ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯤꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯂꯥꯏꯛ ꯁꯤꯌꯔ ꯁꯕꯁꯀ꯭राꯏꯕ ꯐꯣꯂꯣ ꯇꯧꯕ ꯀꯥꯎꯕꯤꯒꯅꯨ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯊꯪꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯤ ꯕꯥꯏ ꯕꯥꯏ